सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं एक राजा साहब री और एक दीवान री। तो राजा साहब रे आगे एक दीवान रेवे, तो राजा साहब तो नित रोज मेलां में रेवे। तो वो दीवान कांई मन में विचार करे रे के राजा साहब नित रोज मेलां में रेवे, तो देखभाल गांव री करे नी, कोई दुनिया री करे नी। अन आपां आगे रेवां तो राजा साहब रो भूंडो लागी ने आपां रो भूंडो लागी। नी वे नी तो आपां हीरा पन्ना ले जावां, बाहर जावां ने आपां तो पर बोपार करां। तो कीकर तो वो दीवान जावे बारे बोपार करने, अन अचानक एक लड़की निंगे आवे, बढ़िया मिंदर में बैठोड़ी देखी है, इतनी फूटरी खूबसूरत लड़की। तो वो दीवान पाछो आवे, राजा साहब ने कड़ी हुणावे के हे राजा साहब, इतनी फूटरी लड़की है, छऊं ही राण्या नी है जितनी लड़की फूटरी है, एक बाग रे मांयने बढ़िया हिंडा हिंडे। तो राजा साहब ने केवते ही उठ रवाने किया। तो कीकर तो बिने राणी ने लावे और कीकर बिने पाछो बात बणे, जिनी बात केऊं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, हमें बात मैं हरू करूं। तो वो एक शहर हो। अच्छा, एक शहर हो। एक शहर हो बू, तो उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे है। तो राजा साहब रो कांई नेम बू, हाँ। नित रोज बे तो आपरे मेलां बारे आवे कोई। कोनी आवे बारे मेलां में। तो नौकर चाकर की करो भली धंधो। हाँ। तो यूं ही आन नी झांके के भाई कांई धंधो करे, कांई नी करे। हाँ, कांई नी करे है। एक दीवान रो लड़को बू, बो आगे रेवे, देख्यो है तो इतो दोस्त पणी राखे राजा हूं। हाँ। तो नी पूछनी बात है। इतो हेज प्रेम राखे। वाह। तो वो दीवान रो लड़को मन में होचे रे, भला भगवान है, राजा साहब भैया है। हाँ। नी तो ये देखभाल शहर री करे, करे है। नी परजा री करे, करे। नी परे दुख काटे, काटे है। ए नी मेलों बारे आवे। तो ए राजा साहब हमें कांई भलो करे? कोनी करे। हेंग दुनिया भूंडो लागी, दुनिया कांई केही के राजा साहब है। है। किन्नी तो देखभाल करे नी। कोनी करे। नौकर चाकर रेवे तो बाने की धंधो भोळावे नी। कोनी भोळावे सा। एन दीवान रेवे तो वो एड़ो हीज है। आपां रे भूंडो लार लार लाग जी। लाग जी। तो वो दीवान रो लड़को मन में विचार करियो के राजा साहब तो बारे आवे कोनी। हाँ। आपां यूं करां, हीरा पन्ना ले जावां। हाँ सा। एन बारे आपां तो बोपार करे लेवां। के बारे हालो आपां तो। हालो। अठे खंदे रां तो भूंडो लागे। लागे है। नी, यूं तो नी के दीवान रो लड़को रेवे। कोनी के। वो दीवान रो लड़को तो मांई विचार कर। हाँ सा। एन बारे रवाने ही। वेगो है, रवाने। रवाने हियो बू तो रस्ता में एक भला कोई दोस्त मिलगो। मिलगो। दीवान रा लड़का रो। हाँ सा। तो वो बे जावे न बे तो आपरे जाता जाता समंदर रे पेली तीर जाता रिया है। समंदर रे पेली तीर रिया बू तो बुठे बोपार करे हीरा पन्ना रो। करे हीरा पन्ना रो बोपार। वो दीवान रो लड़को। हाँ सा। तो बढ़िया कमाई वे, करे काज वे, तो 6 महीने ही बू घरां में देखणो काम को नी। राजा साहब मन में होच्यो रे दीवान रो लड़को गियो ही दे। ओहो। तो राजा साहब के आपां रे कांई करणो, कठे जावो नी। ओहो। तो ही बे तो बारे आवे कोई। कोनी आवे सा। तब वो बे भरपूर कमाई करी वो दीवान रो लड़को। हाँ, धप्पो। धप्पो कमाई करी ने हमें वो दीवान रो लड़को कियो नी भाई, 6-6 महीना हिया। हिया है। आपां ने अठे आया ने। हाँ। तो राजा तो बळ बाण ढींढो ही भायो कोई। कोनी ढींढो भायो सा। ध्यान ही अपण लार करियो कोनी, हमें काने की करी है गांव रा ने की करी है परजा। परजा। नी है तो पाछा एक निंग करना वा। हाला घरे। पाछा आन ओ धंधो करे। लेवां। लेवां। हाँ। वो दीवान रो वो लड़को ने एक बड़ो लड़को हाथे। हाथे। वो बे पेली तीर गियाड़ा नी, हाँ। बे पाछा उली तीर आवे। आवे। डूंडा बेन। हाँ सा। डूंडा बैठा बैठा ने वो एक मोटो देख्यो वे तो बड़लो निंगे आयो। आयो है। बड़ला रे बू डाल रे मांई हिंडो घालड़ो ने इती लड़की खूबसूरत देखी वे तो बा। हिंडा हिंडे। हिंडा हिंडे। हाँ सा। भगवान री माला फेरे। हाँ। एन बा तो इतनी फूटरी देखी वे तो इंद्र भगवान री अप्सरा है जो। ओ, पूरी आई जो। पूरी आई जो। हाँ सा। वो दीवान रो लड़को मन में विचार करियो रे राम जी, जावां देखां अठे के। देखां। रचना कांई है के। ओहो। दीवान रो लड़को न वो हाथे दोस्त हो जो बे कियो आपां हालां देख तो आवां। हाँ। तो वो भगवान री कुदरत हुई जो बे तो बेन दिखाई दी कोई। कोनी दिखाई दी। बा तो भगवान री भगतणी माला फेरती। हाँ। तो बू बा दिसी कोनी, ने के कियो रे, आ बलाई कांई है? कांई बलाई है? हेवो न मती हो, पर राजा साहब ने केवां के। केवां। कणा तो घरे हालां। कणा केवां। कणा जान। केवां। केवां। हाँ। तो वो दीवान रो लड़को न वो दोस्त हो जो उठ रवाने हिया। गया है। बे बू बेता, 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 5, 10, 15 दिनों घरे पहुंचिया। पहुंचिया है। तो बू आगे पगां पाळे ही बेता। बेता। तो बू हाची कमाई करेड़ी जावे राजा रे दरबार में। हाँ। तो उठे गया न बू राजा साहब तो हाचणी आपरे महल छोड़े कोई कोनी। ए छह राणियां देखी, ए तो बत्तों बत्ती फूट री। ओहो। एन राजा साहब तो आपरे महलां में ही रेवे हरदम, न भली नौकर चाकर हाली बाळदी, के करो? के करो भली वारे भावे। मारे बात के लेणो देणो है कोई नहीं। इता नरमल स्वभाव रा बे। हाँ सा। राजा साहब। हाँ। हमें बू काई करियो के बे राजा साहब उठे न कियो के दीवान रो लड़को आईगो पाछो। आईगो है। तो राजा साहब मन में होच्यो रे, 6-6 महीने या गयो ही दो। यो, आ काई बात। आ काई बात है। अच्छा। तो बू दीवान रो लड़का रे ऊपर बुलायो। बुलायो। कियो नौकर चाकर जाओ, दीवान लड़का ने के मारे कने आय। लाओ महल में। महल में लियो। अच्छा। तो कियो दीवान रा लड़का, दीवान रा लड़का, थने महलां में बुलावे राजा साहब। है के थने महलां में बुलावे? अच्छा। तो वो धम धम करतो महलां चढ़ गयो है। ए हीरा, पन्ना, माणक, मोती लियोड़ा बू। ओहो। आ गांठड़ी बांधेड़ी, हाँ। ऊपर चढ़ गया है। तो के बोल दीवान रा लड़का, तू हिद गयो? गयो हो इतना दिन। के राजा साहब इतना दिन यूं गयो। हाँ। के थे तो महल ही छोड़ो कोनी। छोड़ो कोनी। गांव रा दुखी हो, हुखी हो। ओहो। कोई देखभाल थे करो कोई नी। मैं थाणे आगे रहूं। हाँ, मारे तो लोग दुनिया मारो ही भूंडो लागे है। के भाई राजा साहब तो कठे गेला या। हाँ। पण लारे दीवान रो लड़को ही काई गेलो यो है। जण मैं तो राजा साहब अठू थारा आपरे जातो रियो बारे। बारे गयो, मैं तो 6 महीनों पाछो आयो। आयो हूँ। तो केने गयो भाई? हाँ। के भाई मैं व्यापार करने। करियो हूँ। मैं व्यापार करियो, हीरा पन्ना माणक मोती हेंग लेन आयो हूँ। आयो। राजा साहब देख्यो, कियो रे राजा भला भगवान, ओहो, इतनी कमाई। कमाई। के राजा साहब कमाई तो करी जको करी। करी हूँ। थारे अठे खजाना में कोई कमी कोनी। कोनी। एने घणो ही कमा ले रहे, थे ले सको। हाँ। कियो भाई मारे चाहिए कोई नी। तू थारे घरे ले जा धनमाल। हाँ। तो कियो राजा साहब, एक बात कहूँ थाने। कहूँ हूँ। तो बोल काई बात कहे लड़का? ओहो। के बात कहूँ जणा म्हां कमा खान पाछा आवां। आवां। पहली तीर हूँ। ओहो। म्हां डूंडा में बैठा। बैठा है। एक मारो दोस्त हाथे। हाथे। एक मोटो बड़लो दीसियो मने, देख्यो वे तीर रे माथे। हाँ। उठे काई करे के एक बढ़िया हिंडो घालेड़ो। घालेड़ो। एने लड़की हिंडा हिंडे तो थे देखता ही रेवो। इतनी फूटरी लड़की खूबसूरत देखी वे तो इंद्र भगवान री पुरिया है जूं के। जेड़ा है। थारे छेऊ राणी ही कोनी। जेड़ा। जित्ती फूटरी। हाँ। हीरा पन्ना रो ढोलियो दिखाई दियो मने। हाँ। ऊपरे माला फेरे, फेरे। लड़की भगवान री भक्ति करती मने निंगे आई है। हैं? के इतनी फूटरी किन्या। हाँ। तो राजा साहब रे मन में ही रे, ओ न भली मती हो, मैं तो बठे जातो तो कियो भाई हाथी घोड़ा रथ जोतो। हाँ। हालो के निंग कर न आवां। हालो देख न आवां। देख न आवां, हकरी फूटरी है तो पनीज जावां। हाँ। राजा साहब मन में यूं विचार होचे है। होचे। हमें बू रथ घोड़ा जोत। हाँ। नौकर चाकर ने हाथे ले लिया। ले लिया है। एने राजा साहब रवाने हे। दीवान रो लड़को हाथे। वाह। तो दीवान लड़का ने ठा ही के भाई अठे ओ बाग है, है। अठे बड़लो है, है। अठे बा लड़की है, है। अठे भगवान री भक्ति करे है। अठे लड़की देखी जठे बू आगे ठोड़ बे बाग रे मांई लान छोड़ दिया। अड़ने वो बू नंदी बेवे। हाँ। तो कियो राजा साहब, राजा साहब, के काई? हाँ। के वो बड़लो दिखे। दिखे है। एने वो हिंडो घालेड़ो, बा बाई हिंडा हिंडे के। हिंडे है। बा हामी खूबसूरत लड़की बैठी, मने नी दिसी ना हमें थाने कीकर दिसे है। तो बू राजा साहब देखियो, राजा साहब री तो आंख्यां फाट गी है। राजा साहब कियो रे भला भगवान, छह राणियां। ओहो जी, इतनी फूटरी कोनी। इतनी फूटरी कोनी, इतनी खूबसूरत लड़की। ओहो। इने कोई बेमाता नकमी बे। निकमी बेन घड़ी है। कोई निकमी बेन घड़ी। घड़ी। इतनी फूटरी लड़की, पण पूछां तो खरी। पूछां। के भाई तू बाग में अठे काई करे है। वो राजा साहब कियो भाई थे हो जको अगलाट रेवो। वो नौकर चाकर ने कियो थे तो अठे रो। रेवो। मैं लड़की ने पूछ न आऊं हूँ। हैं, के मैं पूछ न आऊं। अच्छा। हमें वो राजा साहब धम धम करता नीचे उतरी रथड़ा मूं। हाँ। एने सीधा उठे रवाने हे। सीधा बड़ला देखी जावे। हाँ। तो वा लड़की राजा साहब ने दिसे। दिसे। इतनी फूटरी देखी वे तो हिंडो घालेड़ो। हाँ। हीरा पन्ना रो हिंडो। हिंडो। एन बू राजा साहब उठे जाता रिया है। कियो किन्या, थू अठे? अठे कीकर बैठी है? आ काई रचना, थू लुगाई री जात। हाँ, हाँ। यूं हिंडा खावे, थू एकली क्यूं बैठी? तो कियो मने तो आभो तो नाकी धरती झेली है। झेली है। हाँ। तो अठे काई करे? हाँ, हाँ। के मारे हिंडा हिंडू। हिंडा हिंडू। मारे पाड़े घणी नंदी बेवे। अच्छा। झूला झूलूं, पाणी पी लूं, भगवान री भक्ति करूं। करूं हूँ। एन मैं तो मारा हिंडा हिंडू। तो कियो हिंडा हिंडे थू नी वे तो मारे हाथे हाल जा। ओहो। तू मारू ब्याव कर ले। हाँ। तो बा किन्या मन में जाणियो रे भला भगवान, आपां कांकड़ में बैठा हां। हाँ। बाग रे मायने। बैठा हां। ए नी वे तो आपां ब्याव कर लेवां। तो कियो राजा साहब, जद ब्याव करूं थे मैं केऊं ज्यूं करो तो। ओहो। मारी शरत है। हाँ सा। तो बोल, काई शरत है? हाँ। के मैं दो शरत करूं, थे शरत करो, हाँ, तो ब्याव करूं, नी थे थार पाछा जाता। अरे वो। मैं मारो काम करूं, थे थार काम करो। हाँ सा। जाओ थार घरे। तो कियो बोल, काई थारी शरत है, जिकी मैं शरत मंजूर है। हाँ सा। तो कियो नी, मने बाचा देवो। बाचा देवो। तो कियो बाचा बाचा बरम बाचा, जे चूका तो ऊबा ऊबा हुका। तू बोल, मैं तो कह ज्यूं करूं। करूं। तो कियो कह ज्यूं करूं, जण मैं हरदम थारे मेलां में रहूं। ओहो। पण एक दो कड़ी री शरत है मारी। हाँ। है के पुन्नू एकम। अच्छा। तो मैं जाऊं, एक रात कठे जाऊं, ओहो। थाने पूछ जाऊं, हाँ। एड़ी बात कोनी। कोनी। पण एक रात मैं जान आऊंला, मने पूछजो मती। है के मने पूछजो मती, मैं, हाँ, पुन्नू रे जा सकूं, आठू रे जा सकूं। हाँ सा। एन एकम रे जा सकूं। हाँ। आ मारी शरत है। है। तो कियो के नी पूछूं। जाती रेस तू। वाह। हमें बस बचनां में आयगा। आयगा। हमें राजा केवे कीकर, के केन जावे। हाँ। कह सके नी। हाँ। तो बू बा तो शरत करी। अच्छा। एन बे राजा मंजूर कर लिया। कियो मने मंजूर है। मंजूर है। हमें बू बा शरत कर करां राजा साहब तो पनीज ले आया। ले आया। एन हाको हुयो। ये तो वो कियो रे राजा साहब रे आगे तो छह राणियां। हातवीं राणी लाया। हातवीं राणी बळ लेन आई। तो बू बे राणियां काई देखी वे नी तो निर्मल स्वभाव री। स्वभाव री। बे राणियां बतूं बती हुदी। हाँ, धीमा। धीमा हबाव री। हाँ सा। तो केड़ी वे तो रियां बळ जावे। बळ जावे। पण बे राणियां काई के आपां री बेन बळ लाया पनीज। लाया है, छो लाया। छो लाया। हाँ सा। आपां ने काई दुख है? कोई दुख नहीं। कमान घाली तो राजा साहब घाली। वाह। आपां ने की दुख है को? नहीं। आपां छेवां रे भेळी हाथी बैठी रे। बे बातां करे बू यूं। हमें बू हाको हुयो ने ढोल ने नंगारा ने लेन आया ने बंदावे ने लाड कोड करे ने बा फूटरी लड़की देखी वे तो बू हेंग लोग देखने आवे। देखने आवे है। लोग केवे रे राम जी, ए राजा साहब, ए तो मेलां कदी नीचे ही नी उतरे। नी उतरे। एन इतनी फूटरी, अने कुण बताई के लड़की इतनी फूटरी है? कोई के कुण बताई, कोई के कुण ही बताई, कोई के दीवान रो लड़को बताई है। बताई। हमें बू यूं करता करता आपरे आयगी, बा लड़की इतनी हमजणी, हाँ। छेऊ हाथू रिलमिल रेवे। रेवे। हमें बू पुन्नू रो दिन आयो। आयो है। एन बा रवाने। हे। बा कियो पतिव्रता, पतिव्रता। हाँ सा। कियो काई? हाँ। के राजा राजन, आज मने जाणो पड़ी। तो कियो की कोनी, जावो। जावो सा। तो बू बा रवाने हे। हाँ। जावे, राजा साहब तो लारे ले तलवार, ओहो। घोड़ो ले, हाँ। रवाने हे। हेगा है। तो बा तो बे बू रस्ते रस्ते। रस्ते रस्ते। राजा साहब बे उजड़। उजड़ रस्तो। उजड़ रस्ते बेवे तो लड़की ने ठा कोनी। कोनी। के भाई आपां राजा साहब लारे आयगा। लारे आवे। हमें बू यूं जाता जाता एक शंकर भगवान रो मिंदर उठने। उठने। अठीले पाड़े एक रागस। रागस। बो रागस बू बा लड़की तो जान आगे ऊभी रेवी। हाँ। एने हेजे गिटे। गया है। बिने डाढी नी लगाई। ओहो। लड़की रे गिटी बू ने राजा साहब ने री आई रे, आपां री राणी ने ओ रागस खाई। खाई गो है। कठे राणी जाती ने कठे नी जाती। नी जाती। रागस तो खाई गो ने हमें करां तो काई करां, लावां ही कठू राणी ने पाछी। ओहो। तो बू राजा साहब ने रीस आई जको घोड़े चढ़ियोड़ा। हाँ। ठोकी तलवार जो माथो उड़ा। ये रागस रो। रागस रो। हाँ। माथो उड़ा। ओहो। तलवार ऊ पेट चीर। एन हापती राणी ने पाछी काढ़। काढ़ दी है। तो कियो राजा साहब आप? ओहो। के भाई मैं थारे लारे रवाने हेगो। हेगो हूँ। तू अठे केना वास्ते? आई। जको थने रागस गिटगा। हाँ। तो कियो मारे पिताजी रो सराप हो। सराप हो लागोड़ो। के केणो सराप लागोड़ो? हाँ। के मारा पिताजी सराप यूं लागोड़ो हो, मैं शंकर भगवान री सेवा करती। करती ही। मारा पिताजी मारो मुखड़ो देखे बिना रोटी नी जीमता। नी जीमता। हाँ सा। जण मारे मोड़ो हे एक दिन। हाँ सा। जण कियो, जा ए लड़की, थू इतो मोड़ो कर दियो, थने रागस गीटी के। गीटी, ओ सराप लागो। ओ सराप लागो, थने राजा साहब पन्नीजी। हाँ सा। ओ राजा साहब घोड़ो लेन आई। आई। अने रागस रो मातो उड़ाई। उड़ाई, थने अपना आप ने जीवती पाछी काढ़। ओ मारो सराप है, रियां बळता सराप तो बे दे दियो। दे दियो। लारू मने सही सराप दे। दियो। कि भाई थारो धणी आई, थने लार लाई आई, हाँ, नींग करने। हाँ। तो बिनो मातो उड़ाई दे, जण थने पाछी काढ़ दे। जण ओ मारो सराप है। हमें मैं कोई एकम जाऊं, कोई बीज जाऊं, कोई तीज। ओहो, सराप उतर गयो। मारो सराप उतर गयो। जे राजा साहब थे नी आवता नी, हाँ। तो मैं तो पाछी आवती कोई कोनी। मैं थाने केऊं कीकर के भाई राजा साहब, हाँ। उठ जाऊं सिंह मने। आऊंदो कोनी पछे। मने पाछी आऊंदो कोनी रागस, मैं कीकर केऊं थाने? हाँ। थाने मैं कियो कोई नी। नी। जो ओ मारो वादो हो आपरो, हाँ। तो हमें ओ वादो पूरो होगो, हाँ। अने हमें जिंदगी भर कठे जाऊं कोई कोनी। तब वो राजा साहब कियो रे राम जी, मारणे भी तारणे बतो वे। बतो। भगवान मने उगत घाली। जण मैं लारे। नी तो नी आवतो। नी मैं आवतो को। हाँ। तो मारी राणी तो मारो रागस गीटे जातो। मारी राणी तो मर जाती। हाँ। अने इतनी फूटरी लड़की देखी वे तो भगवान निकमी बेन घड़े जेड़ी। देखता ही रहो। देखता ही। रहो। तो वो राजा साहब राणी गया पाछा मेला में। हाँ। अने अणद रे बसी में री हातू बेना। बेना। अने खाया पिया राज करिया। करिया। तो वो अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।